झूलेलाल मुंहिंजो नालो मिष्टी खिलानी आहे। सिंधी संगत जी इहा पेशकश आहे तव्हां ॿारनि लाइ नानीअ जो अखाण हाथी ऐं कीली। इहा पुराणे ज़माने जी ॻाल्हि आहे। हिकु ॾींहुं हिकु हाथी जो पेर हिकु कीली मथां छुयो। भॻवान जो विर्त कीली खे तमामु नंढे खटिया विझी करे बची। कीलीअ हाथी खे ॾेखारे चयो, मूं मारिया एॾो सारो थी आहे, ॾिसी नथो हली। जॾहिं मां मरी पवां हा त मुंहिंजे प्यारनि बच्चनि खे केरु संभाले हा? हाथीअ कावड़ खेसि चयो, आई तुंहिंजे हिते ऐं हली आहे मूंखे सेखारण। ईअं चई हाथीअ पंहिंजी सूंड सां कीली खे हिकु अहिड़ी नक हकड़ी जो कीली वेझर हवा पिया हाथी जे कन में पइजी वई। इहा हाथी जे कन मां चक पातो। एॾो सारो हाथी ॾंदो झटि पाड़े ॾिनो। लेटे पयो। इहा हाथी जे कन मां ॿाहिरि निकिरी आई। हाथी केॾम फेरे न चढ़ी ॾिठे तमाशो। मूं ते तो जहिड़े पर्वत खे कीअं लेटाए छॾियो। ख़बरदार मूंखे संभाले हलिजे, हिन दफ़े तोखे छॾे ॾींदुमि। ॻाल्हि कंदा आहिनि त उन ॾींहुं खां पोइ हाथी जे कील खां एतिरो त ठप थी वियो आहे जो ॿी राति पंहिंजा कड़ियूं ॿिन्ही आङुर हेठां हणाए वेठो आहे। लॻंदो आहे त मथां वरी न